ইমা কাউগুড়া ন কইলি বসা ই কাউগুড়া ন কইলি বসা चौपटी चोटी चमन लड़को कच चमन लड़को कच के तुम्हें कहीं आसी चम नंदर कालिया মতে কলিয়াটা নেই বলবো গুড়িয়া আছে এবে থেকে গুড়িয়া হেলি ন এ মায়ে কলিয়া কথা কবি বলে গো মা জিতে বিলে পিলা জন্ম ননি হেলা জন্ম গো ওই কেম বলছ ন জন্ম জন্ম হেলা জি ডাবর নবি আর 20 কলিয়া দিছিল যে মই তার মা কইনি এ কুষ্টর মা পলসদা কি যশোদা যশোদা কি পলসদা যে মা এ তোর পিলা বেশি কালিয়া হেলা ন গো গোল সাবুন 3 মাস পকে মখা বলা কে হটা পেন্ড্রম প্লাস के अंति मोतासी और गोल साबुन मोको छे बोले ए पिला गो कहीं आसी चम नंदर कालिया ই কাগুড়া ন কইলি বসা चौपटी चोटी चमन लड़को कचोर घेरो हे पीरा काया सी चंदर कालिया पिचु पीला रे काया सी चंदर कालिया पिचु नहीं जाने कमर भी बोती सोसा पर दुनिये जानी जानी कर बिना मुड़ी के हाथ संभाले बिनती माछ अच्छे के धरब खाएब बोले साप थी साप ए আমকে সাপ কে ডরো ছো बिनो मुड़ी हमें काजे पापलू छे पिला क्या छे बोले बे आंध्रा कुकरा केते पटानी छे छियो छाटी से बिनो मुड़ी ने गोल गोल डा उडे थिसी देखबो ढुकू ढुकू ढुकू, हाँ। ढुकू कीड़ा हे ভিতরর গোলটা কে বেল আছে কে বলি করে এটি বিয়াংকি কে চাপা হিমানে জানা কামর মি বলি হায় হায় কিরা গো হাত সাসা বডুলি আর নাই জানি করি বই পান কে ঠিকি সট টপ লড়কো কচর খেঙ্গো খেচ কিরা কায়া চন্দর কালিয়া পিছু रे काया तू चलो कालिया हाँ एमा तुम्हें कुसारी मुई तो गन बोले है बचना बाबू को बोले है बचना हेंता कथा नहीं कहन मानी जाना वाला मना तुम्हारे जवान पिला मुई विवाहित नारी है तुम्हें मोर संगे कटी होई छ এ মা এ গোটে ঘনা সঙ্গে কুশের কে কটি করুছ এ কুশেরর দাম কেতে আছে জানিছ किते अछि গিলাস 20 টাকা 40 টাকা বিক্রি হচ্ছে तुम्हें कुसेर बिकी आसी छ बोले तमे कोच जे तमे कुसेर मुई घना पड़बे हबो चुना जे कुसेर सिना चुना चुना हि जे बापुता तार मेन जिनिस रस तो बाहर चखु ना तरबुज पटले चखु कटबा के तरबुज कटबारे जे हे रस एबे खरा दिने 20-25 बिक्री होउची आगो तुम्हें कुसारी मुई तो गना बोले है बचना बाबू को बोले है बचना
अरे हेंता कथा नहीं कहो न मन जन मन मन अरे गीते कहे अबधुता गीते कहे अबधुता लेकर चल मन को चल ये पिला गया चल मन कालिया चल आइगो ए पिला गो गया चल नंदन कालिया चल তোরে চাইলে মোর চন্দর বদনী গো চন্দর বদনী গো চন্দর বদনী এ তোর কুঁয়ারি গালকে চুমি দেতি রে চহট চোপা ফুলের ধনত এ बाप धन मोर कड़ा कान्ह হই কি রাজা মাই সখা মতে ছোটটা সানটা বলুছ তুমি কানা বড় হইছ ছোট জিনিসটা কেনতা করি পারছি নাই জানবা কা কা কানা করছিন রাধা মাই গো মতে নেই বল সানো আর তুমি কানা জানিল না সানের লোকে সানে নে বল কি জানি রাধা মাই গো মতে নেই বল সানো হ্যাঁ আগো সান বড় ফল সবু সমান গো সবু সমান রাধা মাই গো মতে নেই বল সানো सानो बड़ फल केंदा कर समान हबा को सान फल के अलगा बाछन बड़ फल के अलगा बाछुछन সখা সবু ফলর গোটে গোটে তার আকারে সে লোকর মিঠা আছে সখা যেন ফল যেন খাইছে সে জানিছে আগো ছোট যে ইন্দুর কাটই পতর পছিণ গিরি কাননে আগো ছোট সর্পর কি গো মাই বিষ জাড়া নাহি হস্তি কু দংশিলে জীব পরাণ রাধা মাই গমতে নেই বল সানো রাধা মাই গমতে নেই বল সানো ए हम करे है तो क्या हुआ दिल वाले चार गारसा সখা ছোট যে ইন্দুর কাটই পতর পশিণ গিড়ি কারণে ইন্দুর কহিলে কীট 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 যদি বাবু পর্বতকে যেই করে যদি জঙ্গল ভিতরে পশিছে সবু গছর পতর মানকে পুরা শেষ করে করে খাই দেছে जार खाइबाटा तो से जुगाड़ करबा ना এই ইড়কি কীট সারা জঙ্গলকে ধ্বংস করে দেছি আউ ছোট সর্পর এই বিষ জ্বালানি বলেছ হস্তি কহিলে বাবু হাতি হাতিকে বি যদি ইড়কি সাপ চাবি দেবা হাতির প্রাণ বি अरे होती को धसिले হস্তি কুদন ছিলে গো হস্তি কুদন ছিলে জীব পুরাণ রাধা মাই গো নিবল সানো মতে ছোটটা বলেছ দুই লোক উঠে अरे मुई हाँ, बोल टिके छो। नी साहाଯ୍य करे बोलछन त तरुण आमे इछन चाहनु बिले पटकै देमु एंता ए हे तले घिसरी कर ওয়ে গো মাই মই কা একলাই সেজি মতে ডরামো বলিছ के দুই के লোক। के आसी छ মোর সখা মানে আইছ कीट है तुमर सखा সুদামা সুবালা চারু মধুমঙ্গল হাড়ু পাড়ু সমস্ত সমস্ত এইছু মতে একলা হইছ ডরাবো বলিছ এ যে দেখো ইয়ার বি মোর দুইটা সখা মানে অছ বিন্দু বৈরাগী नहीं से केंदु और मिंदु ये इरे इरे मोटा बिंदु है भाई आयो बिंदु আইयो রাধা মাহি বলতে বাবু कह कुछ मेरा देखला
মাই গো মতে সানো বলি করে নেই কহব গো ধন মতে ছোটে বলবু নাই এড়ে এড়ে আছেন হ্যাঁ গো মতে সুরু বাবু বলবু নাই মতে ছোটে বলবু নাই গো মাই কলা কোনে গো গপ রসিয়া মুই গো মাই রসিয়া মুই सुनो माई दिना गुटे के पोटे थिनी मुठिया गुटे गो पोटे थिनी मोनिया गुटे কানা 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 दिने जमुना कुल के पाना नहीं जो थुलो गो धन হ্যাঁ জুরলো যে মরছর নাই না বলছ आर दिने जेते बेले कंसरजा पास के दही हांडी बिकी जो थुलो सने काना करथली तमर मोठिया पोटे थिनी सरछे तो গুরেল না টিপি করি তো हय हय জানিছ না ললা পিলি आगो सुनो माई दिना गुटे के पोटे थिनी मुठिया गुटे गो पोटे थिनी मुठुआ गुटे आर दिने गोपपुरे काना हेतिला सखा आगो पानी बरसुथिला केतनी केते गो কেন বর্ষার माई गो पर्वत के थिनी गो माई चिनी आंगुटे তাকর দেখো গো চিনি আনছিলি मते छुआ बोलुछ सही पर्वत टेकी करी गोपपुरा वासी को रक्षा करथिली गो धन मते छुआटे बोलबु नै मते सुर बाबू बोलबु नै मते टिकट बोलबु नै गो माई कोला कोने गो गप रसिया मुई गो माई रसिया मुई এ তুই আইলে কুচুনি পড়া তোকে ভুলে নেমি বহন তোরা মন্তরা কাই করব বলে না থাকো আর सर करूछ तो इंद्र संगे विवाद कला बेले गो धन सही गिरी गोवर्धन टेकी करी मुई तुमको रक्षा करिथिरी मते छुआटा बोलुछ তুমি গোবর্ধন টেকু हां हां मुई से ही टेकू মুই টেডে मुई से चिरू मुई से মারো धरू ধরো সব আচ্ছা তুমি যদি গোবর্ধন টেকিছ हाँ हाँ গোবর্ধনের কথা তো তুমি জানিথিব একা हाँ হেনর কথাটা আমি পচরাবার আছে তোমাকে ये काना पचराबो गो হে ধনম মালিক मुई तो मोर धनो आली তো গুড় খালি খাও তো হে মোর সুনা থালি গো ई सुना थाली भी যদি কৃষ্ণ নবেলি হে মোর ধন মালিক হে মোর সুনা থালি গো ओ হই গো মতে বারোটি বল কথা পদে কহি দেব গো ধন धन হই গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন হে ধন মালিক সুনা থালি গো धन गो रानी गो ও सुना गो ধন মালিক সুনা থালি গো ধন মালিক সুনা থালি গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন মতে কথা পদে কহি দেব গো ধন হয় গো মতে কথা পদে কহি দেব গো ধন
बाबू माई गो 7 दिन 7 रात भरोसा है ना गोनंदर बोला एते पाइन के नरे गोला दे जमुना बढ़ी नहीं है ना 7 दिन 7 रात भरोसा है ना गोनंदर बोला যমুনা বহিরে কি সকাল পাই গলা হে গনন্দর ভোলা যে তো ভাবি ভাবি কহে দেখি হই গো মতে কথা পদে কহি দেব হই গো মতে কথা পদে কহি দেব ধন তোর বদন লুগা চিরি হেলানো তলে তলে দেখ তো তলে দেখ তলে দেখ তলে দেখ চিরি যে হাটা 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 ইচে হ্যাঁ কাই হতি সরে হেটা তো গানা গাউছন গো জোয়ান তো কেনতা হতি সজে হেটা গীত গাউছে না পিলা গানা গাউছ नहीं তোর ননি কইছে গাউছে এ মা তোকে দেখি করে কହୁছে গুটে লোকে দেখি ওর গেলে জোশ লাগে হয় বলে তোর ননি তো দিনিয়া মঞ্জার নে হেলে বিখন সহজ সহজ বিয়া ওড়ি দেখুছে চিঙ্গুড়ি গিড়ি গিড়ি হাই গো তুমি তো কহিল যে মুই গিরি গোবর্ধন টেকিଥିଲି বলে হয়ে হয়ে হেন তো ইন্দ্র সঙ্গে বিবাদ কলা পরে পরে 7 দিন গোপপুরকে ভসাবার লাগি ইন্দ্র রাজা বর্ষা করিଥିଲେ সামান্য কৃষ্ণঙ্কর কথা মানি করে মতে গোপপুরবাসী মতে ছানি করি কি গোবর্ধন পূজা করবে বলে আজি গোপপুরবাসী ইন্দ্র কিয়ে যে চিনবে হাই গো এন্তা বর্ষা করবে যে গোপপুরবাসী সোর করুথিবে হা হা হ্যাঁ হ্যাঁ গোপপুরকে ভসাবার লাগি ইন্দ্র রাজা 7 দিন বর্ষা কলা বর্ষা কলে কেতে বর্ষা হেলে যে পানি কেনাড়ে গলা যে গোপপুরবাসীঙ্কর কিছু উনা নে হেলা সতে গো ধান সে কথা টিকে মতে কহ যে কথা কলে ঘরকে নেব পুরা নিশ্চিন্ত ভাବରେ আগো গো জগমনি মোর গেলাই রানী গো হা হা মতে করিনে ঘাত রাজা রাজা করিনে গা তোর মুখে বি মন্ত্রী কত আছে গাড় সাথে মন্ত্রী কর্মী হ্যাঁ তো কলি কথা লাগে সুরুতা গো তুই মোর ছাতির কলজা যায় না বাবু এত কলি কথা লাগে সুরুতা গো তুই মোর ছাতির কলজা আগো গো জগমনি মোর গেলাই রানী রে গো জগমনি মোর গেলাই রানী গো এমতা করিনে খাত রাজা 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 এত কলি কথা লাগে শুরু তোমায় তুই মোর ছাতির কলজা এত কলি কথা লাগে শুরু তোমায় তুই মোর ছাতির কলজা তোরি করে দিরে মাউলারে মুই তোরে ডুঙ্গাবার
আগতে তয়া যুগর গীতর সে অগস্তি ঋষি বর সে অগস্তি মুনি বর সে অগস্তি মুনি বর 21 দিন পর্যন্ত সীতাঙ্ক হস্তরন্ধা খাইলে দিনে অগস্তি মুনি অযোধ্যা নগরকে বুলবা পাই যাইଥିଲେ ସେହି ଦିନ ଠାରୁ ସୀତା ମାତା 21 ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାନ୍ଧି ରାନ୍ଧି କରି ଖାଇବା ଲାଗି ଯାଇଥିଲେ 21 ଦିନ ଖାଇଲା ପରେ ବି ତାଙ୍କର ପେଟ ନି ପୁରିଲା ନାହିଁ ତ ଯେତେବେଳେ ପାଣି ମାଗବା ଲାଗି ଗଲେ ସେ ଋଷି ମୁନିର ପେଟ ତିନ ଚେରା କରବାରି ଥିଲା କେ ନାହିଁ ସଖା ତାଙ୍କର ପେଟ ଅଭିଶାପ୍ୟ ଲାଗିଥିଲା जिते खाइले भी पेट ने पुरु थाई तो सीता के जेतेबेले पानी मागी जैछन अगस्ती मुनि सीता माता क्रोधवर हो गले नहीं हेते क्या को रांधी रांधी कर घेल ही जैतिले 21 दिन देला पर भी यदि तमर पेट नहीं पुरला मुनि तुमको घुटे गरिया पानी देले हला तमर पेट पुरबा जो मु तुमको अभिशाप्य देउ छे त्रेता युग सरी करी जेतेबेले द्वापर युग आसबा प्रभु कृष्ण जेतेबेले इंद्र सहित विवाद करिथिबे सेही जल सबु तुम्हें पीबो त्रेतया जुगर सुसो के मिटाबा लगी द्वापर जुगे पानी पीथिली धन्य से आगो अगस्ती सबु पीले गो जमुना बढ़ी नहीं है ना तेनु गोपपुर नहीं उहुलिला गो खाले नाले पानी पीथिला दांडी रामायण गो मई प्रमाण रहिछि लेखिछे विपिन सुदा मर्द दासे बजरंगीर बेटा से सुदा मर्द दागो ए तो कहली कथा लागे सुरुता गो तुई मो छातिर कलो जा ए तो कहली कथा लागे सुरुता मई तुई मो छातिर कलो जा लुदु बुदु नहीं लागु चेरे ए लुदु बुदु नहीं लागु चेरे हे तो पतला बेलो हे तो पतला बेलो हे तो पतला बेलो सीतांक अभिशाप्य कारण अगस्ती मुनि सही जल पीथिले बोली गोपपुरवासी कौन क्षति नहीं है बेले त्रेतया जुगरे अभिशाप्य पाइथिले बोले द्वापर जुगरे सब वर्षा जल के अगस्ती ऋषि पीथिले होय होय दीवानी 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 राधे राधे सखा दिया के बोलसन दिया बाबू ओ दिया के बोलसन काट दे माई घर के गुड कथा पत्रा म होय होय हमर से हेते कहबार तक के हमर बाबू के टिके रेडी करी करी आनो आगसी कृष्ण बोलते सुन गो माई सिंदूर जन्म कथा देब बुझाई लालो बन किंपा लगो मई सभा मत दियो कही विवाहित नारी केते स्थान देले पवित्र होइब तही रामाई नियम देव बताई माई गो सिंदूर केनु जन्म हला लाल केनता हला सिंदूर खोजिया के जे नहीं हला की धूप के जे नहीं हला सुबह के जे नहीं हला की खोलिया लाल के जे हला विवाहिता मामा तमने अरे तमर महिला मने महिला के महिला मामन मामाता मिस्टेक माई थोतना छाड़ा जे तमर क्या केटा बने वालो महिला मामन विवाहिता मां माने केते जगह ने सिंदूर के लगाबार कथा हां हां केती लगाबार कथा হয় গো केनता करी लगाबार कथा
কেনতা কেতি লগাও সই করি সে লগাবো বসি করি সে লগাবো সব ক্লিয়ার শুনবা কবিলা ইয়া আমার কলা বদন ইমর মথার সিন্দুর কহুচ শুন গো কলা কান কলা বদন ইমর মথার সিন্দুর কহুচ শুন গো কলা কান কলা বদন আগ আদির জরুত জাত গো বাবু সিন্দুর বলি সুরাত যেতেবেলে পানি পবন কীট পতঙ্গ জীব পরম কেহি জন্ম ন হইতিলে সবু শূন্য শূন্য মহাশূন্য ଥିଲା শূন্য যেতেবেলে ଥିଲା সর্বপ্রথমে আদি এবং অনাদি জন্ম হেলে আদি মাতা যেতেবেলে জন্ম হয়েছেন আদি মাতা ঋতুস্রাব হেলে ঋতুস্রাব হেলা তাঙ্কর রଜ যেତେବେଳେ ବସୁଧାରେ ପଡି ଯାଇଛି ଶୁଖିକର ସେ ଜାଗାରୁ ସିନ୍ଦୁରଟା ଜନ୍ମ ହେଲା ସେଥିପାଇଁ ରଜ ଯେନ୍ତା ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ ସିନ୍ଦୁର ମଧ୍ୟ ଲାଲ ଲାଲ ବର୍ଣ୍ଣ যে সিন্দুর সিনা না লাল বর্ণ হেলা ହେ। যে বিবাহিতা মা মানে কেতে জায়গায় দেবারটা লগাবার কথা আগ আদির জরুত জাত গো বাবু সিন্দুর বলি শুনাত আଜି তলকে ঘষি যাইছি এ সবু অলঙ্কার জানা গো মোর কলা বদন তুমি ফেরি চতুর্ম সদন গো মোর মন মোহন ସିନ୍ଦୁର ସିନା ଆଦି ମାତାଙ୍କ ରଜରୁ ଜନ୍ମ ହେଲା ଆଜିକାଲି ବିବାହିତ ନାରୀ ମାନେ ମା ମାନେ ସିନ୍ଦୁର କେତେ ବ୍ୟବହାର କରିନି ଜାଣ ନେଇ ଜାନବାର ଯାହା ଦେଖିବ ଦୁଇ ନୟନେ ପରତେ ନ ଯିବ ଗୁରୁ ବଚନ ଯେନ୍ଟା ମୁଇଁ ଦୁଇ ଆଖି ଦେଖିଛି ସେ କଥା କହୁଛି ଆଜିକାଲି ମା ମାନେ କିନ୍ ମା ମାନେ ମାଚିସ୍ ଖାଡ଼ି ଗୋଟେ ଗୋଟେ ସିନ୍ଦୁର ଲଗାଇ ଦେଉଛି କିନ୍ ମା ମାନେ ବାଢୁନ ଖୁଟିରେ ଲଗାଉଛନ୍ এ মা মোর কনিয়া বিড়ি না লগে হসন যে ନାଇଁ ନାଇଁ ଶାସ୍ତ୍ରରେ କବି ପ୍ରମାଣ ଦେଲେ ଆମର ଏ 5ଟା ଆଙ୍ଗୁଠି ହଉଛି ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ପାଣ୍ଡବ ଭିତରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହେଲେ ନକୁଳ ନକୁଳ এটা নলকুয়া ନକୁଳ ଇ କନିଷ୍ଠ ଆଙ୍ଗୁରେ ସିନ୍ଦୁର ଧାରଣ କରିଛନ୍ ହଁ এটা কেতে বেলে করবা কো গাদি পাজি আছে কর বাসি পোসা খেই করি ଶୁଣୁଥ ସିନ୍ଦୁରକେ ଧାରଣ କରବାର ଆଗରୁ ମୁଁ ତମକୁ 5-6ଟା ନିୟମ ବତାଇ ଦେଉଛି ହଁ এ শুন ପୂର୍ବ ଦିଗକେ ଚାହିଁ କରି ଏକା ସିନ୍ଦୁରଟା ଧାରଣ କରବାର ହଁ ହଁ 2 ନମ୍ବରରେ ଯେତେବେଳେ ଗାଧି କରି ଆସମା ହଁ ସିନ୍ଦୁର ধারণ কলা সময় এই বালটা যদি ওদা থিলা হ্যাঁ কঞ্চা থিলা ফেলে সিন্দুর ধারণ কলে সেটা অশুভ লক্ষণ মানা যায় যে গোটে কথা পুতা হুম এমার্জেন্সি অফিস পতর কাম বুতা যদি এমার্জেন্সি বাডে পাডে ঘরে দি জিবার থিলে বেলে কেনতা করবে হেতে এমার্জেন্সি তোমার হয়ে গলা যে তুমি হেতে অমঙ্গল চাহব কে নিজের ও বাল কে সুকে সুয়া হল হ্যাঁ সুখী সারলা পরে 3 নম্বরে যেতে বেলে পিছে মুড় डोला कुमार सम्मान रक्षा करी आमर 3 जन को 100 टंका प्रदान करे हाँ सही में महालक्ष्मी कोटिय संपत्ति प्रदान करंतु बोलो आनंद तमे दुई लोग कोड़े कोड़े नंबर बाकीटा मुई कहनी ओके बाबू गो तो आउ का कहती तुमको बोले एक 2 नंबर जैसे जे गादी को लाला बेले अंति बालोदा थिले सिंदूर दिया बटे निसे 3 नंबर रे सिंदूर का हाठारु उधारी आण बटे हाय गो मानी दिने ओते काम चलाले 4 नंबर रे हाँ जेते बेले हमें सिंदूर धारण करमा आजकल तो आईना देखि कर धारण करे छ बोले पजाडे यदि कोनोसी पुरुष पिला थिला समय रे सिंदूर धारण करबाटा नहीं से मंगल
5 नंबर रे हाँ आजिकल माँ मैंने फैशन हो गला फैशन जमाना इने टिके दे देउछन मांग रे विवाहित नारी कहछन किंतु निजर स्वामी पाई सिंदूर के जेते लंबा पर्यंत मांग रे धारण करसन हाय गो। सेते स्वामी र मंगलमय हाँ ई हमर बाबू लोग एटा बुढ़ा बाबू देसी के दी छके गांठी काहे राज 80 टका आला ना सिंदूर डबा काहे गला 3 दिन जदी फुकी देले ई सिंदूर से घेंसु के परिवार से चलासु आर गुटे कथा को पिला मन रखी तो आज हाँ। तुमको नुआ कथा सिखे दउछे आमे सिंदूर धारण करसु कि हां बोले माँ मैंने कनिष्ठ आंगुल के बते दीछे एंता दी करी एंता देबाटा इटा भल नहीं इटा भी अशुभ जदि एंता देमा हाथर छेरा जदि मुहरे पड़ला इटा के छाया करसन अच्छा छाया कहार स्त्री जानी छ कहा सूर्य देवतांकर स्त्री हाँ छायार पुत्र के जानी छ किए गो शनि देव हाँ जदि छाया जदि हमर ई हाथर छाया जदि मुहरे पड़ला बेले शनिकर दशा पड़सी हाँ हाँ तेणु कर सिंदूर धारण कला समय रे ऊपर हाथ करी करी एंता सिंदूर धारण करबार कथा ई काना बोल छ कि मोर कोनिया रंग से काटी देमी आर ओले दिथि मी जानता दी नहीं नहीं एंती धारण कले ई छाया जदि पड़बा छायांकर पुत्र हेले शनि देव शनि देवंकर दशा रहे तेणु कर सिंदूर धारण कला समय रे एंता कर धारण करबार कथा बुझला सिंदूर के विवाहित नारी माने 5टा जगह ती सिंदूर धारण करसन 5 जगह गोटे लगाबे सर्वप्रथम मांग रे जेंटा भरसन सेटा कहसन पति पति। चली मु चलो मु तुमर पति आगे नहीं नहीं वो छाया पड़वा बोली करी हाय ठीक सर कला तुमे भी मने रखित एंता दिहेबो हाँ एंता एंता हां जाते सोइने देबो ना नाखे समी जीवा 2 नंबर रे हमें मथारे जेंटा देसु सेटा कहसन सती 3 नंबर रे भगवान के पूजा अर्चना करी सल्ला परे भक्ति मन रे गोलारे टिके लगास गोलारे। सेटा कहसन भक्ति गंदी लागे बोका पुछले पहुंची जाके जाना गार साहेब 4 नंबर रे जेते बेले हमको चतुर्थ वयस बुढ़ा बुढ़ी ही जिमा बेले कर्ण मंत्र नि सल्ला परे गुरुन को ठारो सिंदूर एवं चंदन कर्ण रे मध्य लगा जाय सेटा कहसन दीक्षा दीक्षा 5 नंबर रे निजर स्वामी र मंगल पाई भगवान के कामना करसन संखारे दे करी हे प्रभु नारायण सदा सर्वदा मोर शंखा सिंदूर घंटा घड़ी रखी था प्रभु बोले करे शंखारे दिया जैसे सेटा कहसन शंखावती शंखावती बोलछ शंखावती स्वामी र मंगल हेबा बोली करी मुई तो काले दूसरा एंगल देखनी काय एंगल देखलो जी हेना जे उजरे भाग धरा जाय छै जे एक्सीडेंट ही करिले मरि जाता मोर गुरु बांधा पसनला आरो एंती सरा पुथिला जे हटा तो हटा मंगल है कि जंगल है जहाँ स्त्री जनता गो बोली जुगर कथा ओ आहा सुरी राधिका होइले मौन सुरी राधिका होइले मौन मदन आरते नंदन नंदन रागे कबाट कुमाइले लाते फिटिला उरगला खंजा सहिते श्याम भीतर उठराई बोली बेली पूजा तुली नारायण नारायण जाई पलंक परे बसिले नारायण दीवानी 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 तुई तो मोर प्रेम दीवानी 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 तुई तो मोर प्रेम दीवानी तोरे लागी धन माली रे आमर हाडू दादा सम्मान सहित 50 टंका प्रदान कले मां महालक्ष्मी कोठी मोर
ସରତି ତରାସ কহিব শিশুদ কৃষ্ণ রে বাপ নাম দেলে জয় জয় গণনাথ আমার সাগে রে দিবি হো সুজনে আমার সাগে রে দিবে বাবুর মা বাপা তো ইহাতে ব্যাংকের চাকরি আছে তাঙ্কর ননি লাগি 5000 টঙ্কা জরিমানা ଆମର করে ଆଜ୍ଞା ହେନ୍ତି ନେ 5 ମାଙ୍ଗଲେ 10 ଭାଲୁ ମୁଡ଼ା ମୁଇଁ କେତେ ତର ଭେଟିଛେ ইহাতে ননি কে যেতে বেলে ঘরন কে সবকন অধিক গেল কলা জানিছ
अधिक गेल करबे बेले ओजा आई गो যদি ননি রাই অজাতিও সুজন তিনি রাই অজাতিও যদি ননি রাই অজাতিব সুজনে ননি রাই অজাতিব হজারে টাকা দেবে নাতের কোনেব হজারে টাকা দেবে নাতের কোনেব নাতের কোনেব হে শিব মন্দিরে ভোগ লাগিব সুজন মন্দিরে ভোগ লাগিব হে শিব মন্দিরে ভোগ লাগিব সুজনে মন্দিরে ভোগ লাগিব আইও যে তার মা ঘর বাটন আইও যে আসবে আসবে দুইটা আই ওজা হ্যাঁ সে মানে দুই মিশি করে আইও যা 1000 টাকা দেবে বাপা ঘর বাটন আইও যা 1000 2000 গলা বলে যেতে বেলে ননি বড় নি হি ଯିବା গো বিয়া বর্পণ করবার বয়স নেই ଯିବା বেলে তাকর মামু মাই ঘরনু হলদি তেল নি আনলে ঘনসেন মঙ্গলেন নি মামু দেলে নব পহলা আর আস গোটে মামু মাই নে থিবে ইটা তুমি মা ঘর বাটন মামু কায় বাপা ঘর বাটন হ্যাঁ হেটা তো ইয়াতে মা ঘর বাটন মাই আর মামু হেসন ভাঞ্জি বলো, বাপা ঘর ভঙ্কা বাটন আর মামু হেসন ডাকা যাওয়া পারে মামু মামু মাই কে টি ডাকাও যা ই বাহালা বুনিলু চনা আহা বুড়া বুড়া হি থিবা নড়ি কই দুছে এ দেখো হে বাহালে বুনিলু চনা কেতে অচননি তুমি হো মামু আননা তোমার ভাঞ্জি হে তোমার ভাঞ্জি তোমার ভাঞ্জি তোমার ভাঞ্জি পড়িছে গহনা গো মামু আননা তোমাকে 1000 টাকা জরিমানা গো মামু আননা মামু না 1000 টাকা দেবে খালি 200 টাকা দেইছ কি নাই ইয়াদে মশা মেসি বড়ু বড়মা কাকি ককা মিতো মিতো রুঙা রুঙ্গি সুঙা সুঙ্গি লাগর রাসন যেতে কছে সবকে ডাকো গড়িয়া উপরে গড়ু গড়িয়া উপরে গড়ু যেতে অচননি সতে বরমার গড়ু ননি নামে 500 টাকা পড়ু বরমার গড়ু 500 টাকা দেলে খাই লড়ু লড়ু বাবুর বড়ু বড়মা কোকা কাকি মশা মাউসি ননা মামু যেতে বি অছেন সমস্তে আসন আমি দেখিবি তিমু চিনি তিমু ওয়ে। আইলে গলে প্যান গড়ে 500 নে দেলে বি হাজার হাজার দেব নেহলে দেইতিলে ক দেইছিলে পাই মামান গো দেইছিলে ধন পাই পড়িয়া ভূমি গো ধন চরই গো সবে শাস্ত্র মধ্যে অছি রহি মহন গো Bindu, come here. ଆଉ କିଏ କିଏ ଆସୁଛ ସମୟ ଲିଷ୍ଟ ଚଢୁ କି আসবে কি নিয়ে আসবে ବାପା ହଜାରେ নে না কে দিলেন
ହଁ ଠିକ ଅଛି ହେବା ନକୁ ସମୟ ହେଲା ନେଲେ ବି ଛାଣିଛି ତ ওই ଲୋକମାନେ ଭାଇ ଖୁସି बालिका अंगरु अष्ट रोगी 64 व्याधि सब खंडन करंतु मोर आनंद एकवारम मां सरस्वती विद्या बुद्धि प्रवीण करंतु एकवारम मां जगज्जननी दुर्गति नाशिनी दुर्गा क्षेत्र हरिक रखितांतु एकवारम बालिकार सर्वा अरिष्ट शांति हो मोर आनंद एकवारम तांकर पिता मातांकर मनोकामना पूर्ण हो एकवारम तांकर सपरिवारंकर मंगल हो एकवारम आगंतु राज भलक्ष्मी सकल आर सिद्धि आरवास चरण दुष्ट विनाश हेतु हरिद्य गोविंदम चरण अरविंदम बोलो जय जगन्नाथ स्वामी की जय असमा पास सुनो आहा यशोदा कृष्ण को कुले बसाई आगो मुखे चुल बदई खीर खुआई जे ओए बदनाथ आहारा हराम बदर जोड़ी बेनी कर सूर्य जन हे हरि हे जुगड़ हेला संपूर्ण सूर्य जन हे श्री राधा कृष्ण की जय शिव पार्वती की जय जय मां दक्षिण काली की जय जय मां माणिकेश्वरी की जय मां समलेश्वरी की